आगरा के मशहूर सेंट मैरी कॉलेज के प्रशासनिक सभा हॉल में एगो महत्वपूर्ण बैठक चलत रहे। हमने के लगे कवनो चारा नहीं खे। अब की बेर कॉलेज के विश्वविद्यालय के ओर से 100 अतिरिक्त सीट दिहल गईल बा। रउरा सभे जानत बानी की हमनी के वर्तमान में संचालित हॉस्टल के क्षमता उतना नहीं खे। ऐसे हमनी के आपन पुरान बंद हॉस्टल के फेर से शुरू करे के पड़ी। कॉलेज के प्रबंधक पुरुषोत्तम दास सब सदस्य के सोझा आपन फैसला के घोषणा करके बैठक के समापन कइले। हॉल से बाहर निकलते ही कॉलेज के प्रिंसिपल दुबे जी उनका पीछे दौड़ के कहले, मलिकार ओ हॉस्टल के फेर से खोलल एगो बढ़न जोखिम बा। रउरा एक बेर फेरू से सोची। दुबे जी प्लीज ओ घटना के 6 साल हो गईल बा। आ सब स्टाफ में से एकरा बारे में खाली रौरे जानत बानी त कृपया अब एकर जिक्र मत करी। काला से एडमिशन शुरू हो रहल बा। हमनी के लगे इतना समय तक नइखे कि नया हॉस्टल के इंतजाम कर सकीले। आपन असमर्थता जतावत मैनेजर साहब चल गईलन। बाकिर चिंता के रेखा वाला दुबे जी के चेहरा पर एगो अनजान डर साफ लौकत रहे। कॉलेज में नया सत्र शुरू हो गई रहे। 12वीं के बाद आगरा औरी छोट छोट शहर के लयकाले की आंख में कुछ बने के सपना लेके कॉलेज में एडमिशन ले रहले। राज, अमन, सैम और लक्ष्य के भी कॉलेज के पहला दिने दोस्ती हो गई। कारण रहे कि एक एक क्लास के एक सेक्शन में आसी ब्लॉक के आर्यभट्ट हॉस्टल में रहे के मतलब भी चारों ओर 40 को लड़कन में शामिल रहले, जिनका के कॉलेज प्रशासन एके हॉस्टल में रहे के इंतजाम कैले रहुए। कॉलेज परिसर के कई एकड़ में बनल सब लड़की लड़का छात्रावास भवन के नाम कौटिल्य, पाणिनि, धन्वंतरी, आर्यभट्टा आदि महान भारतीयन के नाम पर रखल गयल रहे। ए सब में पिछला 6 साल से बंद रहल 3 मंजिला आर्यभट्ट कैंपस के बाहरी किनारा के लगे रहे, मतलब अलग थलग। हॉस्टल के दूसरा मंजिल पर राज अवूरी लक्ष्य के कमरा साझा रहे, जबकि ओकरा बगल में सैम अवूरी अमन के कमरा साझा रहे। लहरदार करिया मोट मूछ वाला 50 साल के गिरधारी लाल जी के हॉस्टल के गार्ड आ वार्डन दोनों के जिम्मेदारी सौंपल गयल रहे, जे सेना से सेवानिवृत्त भइल रहे आ आर्यभट्टा खातिर विशेष रूप से नियुक्ति भइल रहे। आत्मानुशासित गिरधारी लाल सबेरे उठला से लेके रात में सुते तक सब छात्र के ओर से हॉस्टल में पूरा अनुशासन सुनिश्चित करत रहले। गिरधारी लाल जी के कुकुरन से बहुते स्नेह रहे। बाहर घूमत आवारा कुकुरन के खाना के इंतजाम वो खुदे करत रहले। यह कारण रहे कि कुछ आवारा कुकुर उनुकर पालतू जानवर बन गईल रहले। अवूरी अक्सर हॉस्टल में आवत रहले। अभी स्कूल के जेल से कॉलेज के खुला दुनिया में आई लड़का बहुत खुश रहले। शुरू में कुछ दिन तक हालात ठीक से चलन। फिर एक दिन हॉस्टल के छात्र सैंडी छत से चिल्लात नीचे उतर गई। वो बहुत देरा गईले। जब सब लोग कारण पूछलस त वो आपन घटना बतावे लगले। वो अकेले छत पर घूमत रहले आ कान में ईयरफोन लगा के नर्सिसिस्ट अंदाज में गीत सुनत रहले। यही से उनका लागल की गाना के बीच में कवनो लइका उनकर नाम पुकारत रहे। सैंडी के बाप पहला 2-3 बेर उनका लागल की शायद ही कवनो भ्रम हो सकेला। फिर जब ही बार बार होत रहे त ईयरफोन निकाल के चारों ओर देखलस त केहू ना रहे। छत पर राखल पानी के टंकी के लगे कुछ चलत देखले त उनका लागल की हॉस्टल के एगो दोस्त मजाक खेलत बा। उ टंकी के लगे पहुँच के चारों ओर देखत रहले कि पीछे से केहू उनका कान्हा पर थपथपा देहलस। जब वो पीछे मुड़ले त केहू उहा ना रहे। वो डेरा गईले। अगर वो दिन भर हॉरर फिल्म देखत रहस त ऐसन होई ना। अमन दांत निकालत कहले, औरी का भाई तोहार मन बस इतने से भरल बाना। यही से हमरा लागल कि तू समझ गईल बाड़ू ये सब काम कर दे यार, फिल्म आदि। सैम भी समझवले।
जब वहाँ मौजूद अधिकांश छात्र भी एक घटना के पीछे यह कारण बतवले त सैंडी के इहो मानना रहे कि उनका दिमाग के गढ़ल बा अवूरी ई मामला बिना वार्डन तक पहुँचले दफना दिहल गई। 2 दिन बाद रात के 12:30 बजे टेबल लैंप के रोशनी से लक्ष्य किताबन में खो गए रहले आ राज के नींद तेज रहे। जाड़ा के हल्का मौसम में भी बहरी भारी बरखा होखत रहे। तेज हवा के चलते कमरा के खिड़की पर बहत पर्दा के आवाज से लक्ष्य के ध्यान विचलित हो गई। किताबन पर टिकल उनकर नजर खिड़की के ओर चल गई। मध्यम रोशनी में बाहर बालकनी में एगो परछाई लौकर जे हाथ से कुछ निशाना के ओर इशारा करत रहे। शायद उन निशाना के अपना और बोलावत रहले। जब लक्ष्य बिना कवनो डर के बाहर निकलले त दरवाजा खोले त देखले कि लम्हर बालकनी में सन्नाटा बा, दूर दूर तक केहू ना रहे। अमन आ सैम के बगल के कमरा के खिड़की से झांकत घड़ी ओ लोग के कमरा में बत्ती जरत रहे आ दोनों जने के नींद तेज रहे। अचानक उनका लागल कि उनका ठीक पीछे केहू खड़ा बा। वो जल्दी से पलट गईले औरी वहाँ केहू ना रहे। तनी देरा के लक्ष्य पीछे मुड़ते दरवाजा बंद करत वापस अपना कमरा में चल गईले। अचानक बहरी बिजली के झिलमिलाहट हो गई। खिड़की से आवत रोशनी में ओकरा ठीक बगल में एगो भयावह चेहरा वाला आदमी लौकर आ पलक झपकते निशाना गायब हो गई। सफेद पुतली वाला आँख, चेहरा पर खतरनाक मुस्कान, माथे पर ढेर निशान बा मोट आ बदसूरत होंठ से झाकत 2 गो तेज दांत आ ओ दांत पर चमकदार लाल खून। 2 सेकंड के भीतर उनकर चेहरा निशाना के दिल आ दिमाग में उतर गईल। आई 2 सेकंड केहू के होश उड़ावे खातिर काफी रहे। लक्ष्य के चिल्लाहट से पास में सुतल राज के संगे संगे सैम, अमन अवूरी बाकी लइका भी जग गईले। गिरधारी लाल जी पहुँचले तब बालकनी आ लक्ष्य के कमरा में हॉस्टल के लइकन के भीड़ रहे। हम आ लक्ष्य अभियो डर से कापत रहनी जा। पूरा बात सुनला के बाद उन लोग के इहो लागल कि इन निशाना के भ्रम हा। लेकिन तब जब सैंडी अवूरी कुछ अवूरी लइका भी ओ लोग के संगे भइल ऐसन घटना के जिक्र कइले तो उ लोग चौंक गईले। एही बीच बालकनी में खड़ा सब लइका कमरा के भीतर चिल्लाए लगले। गिरधारी लाल जी ई देख के अचरज में पड़ गईलन। पूछला प उनका से बतावल गईल कि एगो कटल हाथ बालकनी में जोरदार धड़कन के संगे गिर गईल बा। जब उ बहरी गईलन त देखलन कि साँचू खून से लथपथ हाथ पड़ल बा। हॉस्टल के लइका डर से चिल्लाए लगले। अब माहौल बहुत डरावना हो गईल रहे। हॉस्टल के सब लइका एक कमरा में जमा होखे के चलते कमरा में भीड़ रहे। गिरधारी लाल सबके दिलासा देत रहले लेकिन खुद बहुत चिंतित रहले। वो फोन निकाल के कॉलेज प्रशासन अवूरी पुलिस के सूचना देले, लेकिन नेटवर्क पूरा तरीका से गायब रहे। खाली उनकर ना सब लइकन के फोन से सिग्नल एकदम गायब रहे, जैसे केहू हॉस्टल में नेटवर्क जैमर लगा देले होखे। टैप के बाद दरवाजा के ठीक सामने बालकनी पर हरियर रबर के गोला बिना कवनो सहारा के उछलत रहे। खटखटाहट के आवाज से अचानक कांच के दरवाजा के खिड़की खुलल आ भीतर तेज हवा आवे लागल। अब शायद यहाँ जवन भी नकारात्मक शक्ति रहे वो खुल के तबाही मचावे के मूड में आयल रहे। रात में केहू मदद खातिर हॉस्टल में भी ना आ सकत रहे। गिरधारी लाल के अब खाली एक रास्ता बाचल लौकल। लइकन के साथे यहाँ से निकल जा सबके संकेत देत उ बहरी बालकनी से नीचे भाग गईले। सब केहू अचरज में पड़ गई कि कटल हाथ अब बालकनी में ना रहे। सब लइका आ गिरधारी लाल नीचे पहुँच गए रहले। बाकिर हॉस्टल से बाहर निकले खातिर मुख्य लोहा के गेट बंद रहे। सबके पूरा कोशिश के बाद भी ना खोलल जा सकत रहे।
अभियो बेमौसम बरखा होत रहे की लागत रहे कि एक रात में साल भर बरखा हो जाए। फिर ऊपर से कुकुर के जोर से भौंकत आवाज आई। शायद कवनो कुकुर ऊपर छोड़ दिहल गयल होखे। बाकिर ठीक अगिला पल ही आवाज एगो जोरदार हुंकार में बदल गयल, जैसे कुकुर केहू मारत होखे। लइकन के सुरक्षा खातिर गिरधारी लाल अपना साथे बंदूक लेके आके ओ लोग के ढाल बन के खड़ा हो गयल रहले। बाकिर उ इहो जानत रहले कि आत्मा से निपटल खाली हथियार के बाद ना ह सीढ़ी पर केहू के चले के आवाज साफ साफ आवत रहे। शायद केहू ऊपर से नीचे आवत बा। सब लइका डर से जोर से रोवत रहले, बचावे के निहोरा करत रहले। लेकिन भारी बरखा के शोर में ओ लोग के आवाज सिर्फ यही हॉस्टल तक सीमित रहे। मेन गेट से चिपकल खड़ा सब डेराए लइका अब भगवान से बचावे के प्रार्थना करत रहे। गिरधारी लाल के बंदूक के बैरल सीढ़ी के ओर रहे। कदम के आवाज अब रुक गईल रहे। के बा लइकन के रुके के संकेत देत गिरधारी लाल बंदूक से गोली चलावे के पोजीशन लेके सीढ़ी के ओर बढ़ गईले। सीढ़ी के साइड से खून के भरमार रहे, गहरे लाल ताजा खून। गिरधारी लाल जैसे ही सीढ़ी के लगे पहुंचल, गोड़ के नीचे जमीन फिसल गई। सीढ़ी पर एगो घिनौना लाश गोड़ क्रॉस करके बैठल रहे, जेकरा आधा देह से मांस के टुकड़ा लटकल रहे आ बाकी पर खाली हड्डी के संरचना लौकत रहे। गिरधारी लाल के पसंदीदा भूरा कुत्ता जैकी उनका गोदी में रहे। वो जैकी के लाश के नुकीला दांत से खोद के खाए में डूबल रहले। जैकी के फाटल पेट से खून बहल आ ओकरा से निकलल आंत मरे वाला के हाथ में रहे। डर अवुरी गुस्सा के मिश्रण के नतीजा में गिरधारी लाल के बंदूक से निकलल गोली लाश में छेद कर देलस। लेकिन मरे वाला आदमी अभी भी पहले के हालत में अपना खाना के मजा लेत रहे। दूसरा तरफ से आवत एगो चुड़ैल के जोरदार हंसी के जोरदार आवाज से गिरधारी लाल के बुझा गईल रहे कि एहिजा खाली एगो आत्मा ना बलुक आत्मा के पूरा समूह मौजूद बा। अगिला पल मरे वाला लोग के पूरा सेना बरामदा में लइकन के चारों ओर हंसत मौजूद रहे। हंसी के जोरदार आवाज निकालत उ सब मरल लइकन के आपन खाना मानत रहले। आधा से अधिका बच्चा डर से बेहोश हो गई रहले। लेकिन तब जाके हॉस्टल में ओम आई हरि श्री हरि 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 ओम नमो भगवते के तेज आवाज से गूंज उठल। गिरधारी लाल पलट के देखले त सैम के ई मंत्र जपत मिलल। सैम के मतलब होला सोमानंदन शास्त्री। उनकर बाबूजी बहुत बड़का तांत्रिक रहले। लोग उनका के भूत भगावे वाला बाबा के नाम से जानत रहे। सैम भी अपना बाबूजी के साथे रहत घरी कुछ कला सीखले रहले। बाकिर साथी लोग के मजाक ना उड़ावे खातिर उ कबो हॉस्टल भा कॉलेज में ए बात के जिक्र ना कैले रहले। सैम वो लोग के बीच खड़ा होके आंख बंद करके बिना डर के मंत्र जपत रहले। आ मरल लोग पानी से निकलल मछली नियर मरोड़त रहे। कुछ देर में सब लोग गायब हो गए रहे। लाश, खून, आवाज पहले जैसन ना रहे। तब खाली जैकी, ओकर खून से भींजल लाश सामने पड़ल रहे। ताला लागल लोहा के गेट खुल गई रहे। सबसे अचरज के बात ये रहे कि बहरी इतना बरखा भइला के बाद भी पानी के एक बूंद ना रहे। मतलब सब कुछ एगो भ्रम रहे। सैम आ ओकर दोस्त अपना बेहोश हो चुकल साथियन पर पानी छिड़क देले, जवना से ओ लोग के होश आ जाला। ठीक आधा घंटा बाद रात के 3 बजे गिरधारी लाल आ सब लइकाने की खुद कॉलेज परिसर में स्थित प्रिंसिपल दुबे जी के आवास पर रहले। आंख रगड़त दुबे जी दरवाजा खोलले तक गिरधारी लाल के बंदूक उनका छाती पर मिलल। तब यह भूतिया आर्यभट्ट हॉस्टल के कहानी विस्तार से उजागर भई।
8 साल पहले छोट सेंट मैरी कॉलेज के विस्तार होखत रहे। पास में पड़ल सरकारी जमीन के प्रबंधक पुरुषोत्तम दास कुछ भ्रष्ट अधिकारी के संगे मिलके कॉलेज ट्रस्ट के नाम पर फेंकल दाम पर खरीद ले रहे। जहां आर्यभट्ट हॉस्टल बा उ जगह पहले प्राचीन कब्रिस्तान रहे। मुगल काल में आगरा सल्तनत में फांसी के सजा पावे वाला कैदियन के एहिजा दफनावल जात रहे। एकर शुरुआत 6 साल पहले भइल रहे। खुद पहला साल में 5 छात्र अबूरी वार्डन के रहस्यमय तरीका से एक संगे मौत हो गई रहे। पूरा भूत प्रेत के घटना के बारे में छात्र सब हमनी के सब के बतवले रहले, लेकिन मैनेजर पुरुषोत्तम के कॉलेज के बदनामी के डर रहे। जांच करे वाला पुलिस अधिकारी के घूस देके एकरा के शॉर्ट सर्किट के चलते आग लगला से भइल दुर्घटना के रूप में देखावल गईल अबूरी। तब से ए छात्रावास में ताला लागल रहे। कई गो बड़का तांत्रिक के यहाँ गुप्त रूप से ले आवल गईल रहे। बाकिर उनका हिसाब से ए आत्मा के मंत्र जप के कुछ समय खातिर रोकल जा सकेला। बाकिर और लोग के हमेशा खातिर शांति देबे के एक गो तरीका बा कि एह जगह पर कबो आबादी ना होखे के चाही, बस इतने। लेकिन हमरा मना कईला के बाद भी हॉस्टल के फेर से बसावल गई, जवना के नतीजा आज रौरा सोझा रहे। खिसियाल गिरधारी लाल आ सब विद्यार्थी प्रधानाध्यापक दुबे जी के साथे सवेरे मैनेजर पुरुषोत्तम दास के घरे पहुँचले, लेकिन यहाँ पहले ही से भीड़ रहे। बतावल जाता कि प्रबंधक के आज रात रहस्यमय परिस्थिति में मौत हो गई बा। उनकर लाश छत से लटकल मिलल। मामला साफ रहे कि आत्मा उनका के मुख्य दोषी मान के बदला ले दिया। कॉलेज बोर्ड के बैठक में बहुमत के संगे दुबे जी के कॉलेज मैनेजर चुनल गईले। आर्यभट्ट हॉस्टल अब हमेशा खातिर बंद हो गई रहे। इ पर दुनिया के लोग के निवास रहे, जेकरा केहू के हस्तक्षेप बिल्कुल पसंद ना रहे।